कैसे चली जाते बहरवा जवानी हमर गली तोहरा बिना हमर काम कैसे चली नहीं जदी आइब तो सुनी रौरा चढ़ल जवानी में अरे भूषण सिंह के ह चढ़ल जवानी में लागल हौआ के गाड़ी आजा तू लखनऊआ चढ़ल जवानी में लागल हौआ धक्के गाड़ी आजा तू लखनऊआ ठीक बा। भार में जाए तो हर पैसा ई कमाई चढ़ल जवानी के तू लो जान बचाई चढ़ल जवानी बा छोड़त ई पानी बा तोहरे खातिर ई जोगावल जवानी बा ऐसन बा का भार में जाए तो हर पैसा ई कमाई चढ़ल जवानी के तू लो जान बचाई नहीं जदी आइब तो सुनी रौरा चढ़ल जवानी में हो बोला। अरे बर्दाश्त करो हम आवते बानी चढ़ल जवानी में लागल हौआ धक्के गाड़ी आजा तू लखनऊआ चढ़ल जवानी में लागल हौआ धक्के गाड़ी आजा तू लखनऊआ यही जवानी पर है बुढ़वा आगे आइल सारा लफुअवन के गर्मी रोकाइल चढ़ल जवानी छोड़त पानी चिंता तू कर मते घरे आवतानी यही जवानी पर है बुढ़वा आगे आइल सारा लफुअवन के गर्मी रोकाइल भूषण सिंह के भूलबू तो नची कौआ चढ़ल जवानी में हो सुनता अरे बर्दाश्त करो हम धैये ले बानी गाड़ी ओके चढ़ल जवानी में लागल हौआ धक्के गाड़ी आजा तू लखनऊआ चढ़ल जवानी में लागल हौआ धक्के गाड़ी आजा तू लखनऊआ प्रीति रिकॉर्डिंग स्टूडियो दयालपुर सारा।